नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरन जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे खानपुरमहर खां ख़बर ॾींदा हलूं त ॻोठ करीम बख्श मलिक जे रवासी इमाम बख्श मलिक, जान मोहम्मद मलिक ऐं ॿियनि खानपुरमहर प्रेस क्लब आॾो मुअल बकरियूं रखी एहतजाज मुज़ाहिरो करे धरणो आयो। इन मौक़े ते एहतजाज कंदड़ मीडिया सां ॻाल्हाईंदे ॿुधायो त असांजे पंहिंजे ई बिरादरी सां ज़मीन जे मामले तां ಛڪتاڻ हलंदड़ हुई, जंहिंजो फ़ैसिलो बि थी चुको आहे, जंहिंजी सॼे इलाइक़े जे माण्हुनि खे ख़बर आहे। इल्ज़ाम हणंदे चयो आहे त असां जूं बकरियूं मुख़ालिफ़ धुर जे माण्हुनि जे घरनि ॾांहुं वयूं त जवाबदार मूसो मलिक, असगर मलिक, मनवर मलिक, सादिक ऐं ॿियनि इमाम बख्श मलिक जिन टिन बकरियुनि खे ज़हर ॾेई मारे छॾियो। इन्हनि चयो त बाअसर जवाबदार असां सां नासूर नाहक कयो आहे। पुलिस बि संदसि पुठि भराई करे रही है। ॻोठाणनि आला इख्तियारनि खां मुतालबो कयो त जवाबदारनि खिलाफ कानूनी कार्रवाई करे असां सां इंसाफ कयो वञे। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।